मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नाज़रीन, आज हम आपको जिस सब्जेक्ट से तारुफ़ कराएंगे उस सब्जेक्ट का नाम है पब्लिक एडमिनिस्ट्रेशन। इस सिलसिले में हमने पब्लिक एडमिनिस्ट्रेशन के एक बहुत माया नाज उस्ताद डॉक्टर नासिर ख़ान को ज़हमत दी है कि हमारे पास आएँ और अपने लेक्चर हमारे स्टूडेंट्स को या एस्पायरेंट्स जो हैं उनको डिलीवर करेंगे। फ़िलहाल जो पहली सिटिंग है, हमारा नशिस्त है उनके साथ, उसमें वो इस सब्जेक्ट के बारे में सैर हासिल गुफ्तगू करेंगे, इस सब्जेक्ट के मेरिट एंड डिमेरिट्स के ऊपर गुफ्तगू करेंगे और उसके अलावा अपनी जो इनकी नई किताब आई है पब्लिक एडमिनिस्ट्रेशन, उसके बारे में हमें बताएंगे। तो अस्सलाम वालेकुम नासिर साहब, क्या हाल चाल है आपके? वालेकुम सर, बहुत शुक्रिया। आगरा बताएंगे कि जो आपने ये जो सब्जेक्ट को हाथ डाला है, जो मेरे साथ भी आपने साथ हमने मिलजुल के ये जो एडिट की है किताब, तो आम तौर पे इस पब्लिक एडमिनिस्ट्रेशन के बारे में यही समझा जाता है कि ये बहुत मुश्किल सब्जेक्ट है, बहुत लेंथी सब्जेक्ट है, तो इसको आप नहीं करना चाहिए। तो इसके बारे में आपका क्या ख्याल है? देखिए जी, अगर आप इसको इस चीज़ के ऊपर जाएं कि इसको ऑप्ट करना चाहिए या नहीं करना चाहिए, लेंथी सब्जेक्ट है, मुश्किल सब्जेक्ट है, तो CSS हो या PMS हो, कोई भी एग्ज़ाम हो तो वो इटसेल्फ मुश्किल एग्ज़ाम होता है। पहले तो ये बात क्लियर होनी चाहिए सारे एस्पायरेंट्स को। एज़ फार एज़ द पब्लिक एडमिनिस्ट्रेशन एज अ सब्जेक्ट इज़ अ कंसर्न, तो इट्स नॉट सो डिफ़िकल्ट ज़रूर है भाई। जब तक आपको पब्लिक एडमिनिस्ट्रेशन नहीं आएगा, ना तो आप जो है वो पॉलिटिकल साइंस को अच्छा कर सकते हैं, ना आप अच्छा मजमून लिख सकते हैं, ना आप करंट अफेयर, पाकिस्तान अफेयर को कर सकते हैं। अक्सर लोग पूछते हैं कि पब्लिक एडमिनिस्ट्रेशन में ऐसी क्या चीज़ है जो कि इतनी ज़्यादा यूज़फुल होती है। तो मैं कहता हूँ कि यू आर द पोटेंशियल ब्यूरोक्रेट, and being potential bureaucrat, you must know how to formulate the policy, what the public policy is, how to formulate the public policy, how to implement the public policy, how to evaluate the public policy. Right. तो public administration जो है वो तो it's all about the public policy. पब्लिक पॉलिसी बनेगी, पब्लिक पॉलिसी को कंट्रोल कैसे करना है, गवर्नमेंट मशीनरीज कैसे काम करेंगी, मुख्तलिफ थेरेटिकल पैराडाइम्स क्या हैं, ट्रेडिशनल पब्लिक एडमिनिस्ट्रेशन क्या है, न्यू पब्लिक मैनेजमेंट क्या है, ये सारी चीज़ें इसके अंदर हम पढ़ेंगे। और ये बड़ी ही थेरेटिकली बड़ा साउंड सब्जेक्ट है कि अगर आपको इसके कॉन्सेप्ट क्लियर होते जाते हैं ना, जैसे कि मैं कहूँ जी कि क्लासिकल थेरी ऑफ पब्लिक एडमिनिस्ट्रेशन के रिजिड हिरार्की वाला जो एक सिस्टम है उसको डिस्कस करें। यानी क्लासिकल थेरी क्या है, रिजिड हिरार्की वाला सिस्टम। न्यू पब्लिक मैनेजमेंट क्या है कि साइंटिफिक तरीके के साथ जो है वो आप जो है वो डिवीजन ऑफ लेबर करके जो है वो पब्लिक एडमिनिस्ट्रेशन करते हैं और फिर इनको कंट्रोल करना, यही सारा पब्लिक एडमिनिस्ट्रेशन है। इस सब्जेक्ट को मैं ये समझता हूँ कि इस सब्जेक्ट के ऊपर थोड़ा सा टाइम ज़्यादा लगता है। स्टूडेंट्स मस्ट ऑप्ट दिस सब्जेक्ट। अगर उनके पास और बहुत अच्छी चॉइस नहीं है कोई, तो दे शुड ऑप्ट दिस सब्जेक्ट। ये सब्जेक्ट उनके बहुत सारे कॉन्सेप्ट को क्लियर करता है। डीमेरिट वाइज अगर हम ये देखें तो स्कोर वाइज ये कभी भी डाउन नहीं गया। अगर ये कहें ना जी कि पब्लिक एडमिनिस्ट्रेशन में स्कोर, किसी का स्कोर जो पब्लिक एड ऑप्ट करता है उसको पढ़ता है उसका स्कोर अच्छा आता है, क्योंकि ये है ही कॉन्सेप्चुअल। अच्छा कॉन्सेप्ट आप देते हैं आपको, और कॉन्सेप्चुअल कैसे है ये सर? पब्लिक एडमिनिस्ट्रेशन के लिए ज़रूरी है कि आपको सिस्टम का पता हो, डेमोक्रेसी क्या होती है, मैनेजमेंट क्या होती है, एडमिनिस्ट्रेशन क्या होती है, पॉलिसी क्या होती है, ठीक है, इन सारी चीज़ें आपके लिए पढ़ना ज़रूरी है। बीइंग अ स्टूडेंट ऑफ CSS आपको इन चीज़ों का तो वैसे ही पता होना चाहिए जो आप इस सब्जेक्ट के अंदर पढ़ रहे हैं, ठीक है। अच्छा फिर आप आ जाएं जी इसके कोर्स की डिवीज़न के ऊपर। 2 पेपर हैं इसके PMS के अंदर। CSS में 100 नंबर है, PMS के अंदर 200 नंबर है। आप आ जाएं जी उसके पहले 100 नंबर पे 9 चैप्टर्स हैं। जनरल पब्लिक एडमिनिस्ट्रेशन की वो बात करता है, पब्लिक एडमिनिस्ट्रेशन, उसकी थेरीज, उसकी इंपॉर्टेंस, ह्यूमन रिसोर्स मैनेजमेंट। PMS और CSS दोनों में कॉमन चीज़ें हैं। एक सिर्फ चैप्टर है जो PMS के अंदर नहीं है और CSS के अंदर है, वो इंटरनेशनल लॉ का है। राइट, बाकी इंटरनेशनल, सेम है। बाकी PMS यानी कि अगर PMS की जिसने तैयारी करनी है ऑटोमेटिकली उसको CSS की भी तैयारी हो जाएगी। CSS की तैयारी हो जाएगी, ठीक है। अच्छा इसमें सर पेपर 1 ये है जनरल, बिल्कुल जनरल पब्लिक एडमिनिस्ट्रेशन, जिसमें स्ट्रेटेजिक प्लानिंग, कंट्रोल, मैनेजमेंट, ये सारी चीज़ें हैं। अच्छा दूसरा जो इसका पेपर है, पेपर 2, दैट्स ऑल अबाउट द पाकिस्तान फेडरल गवर्नमेंट, कॉन्स्टिट्यूशन, प्रोविंशियल गवर्नमेंट, लोकल गवर्नमेंट, गवर्नमेंट और पब्लिक रिलेशंस, पब्लिक पॉलिसी ऑफ पाकिस्तान। जैसे पब्लिक पॉलिसी क्या है, हेल्थ की पॉलिसी, एजुकेशन की पॉलिसी, इन चीज़ों के ऊपर बात की। ये पेपर 2 है। तो इट्स अ वेरी हेल्दी सब्जेक्ट। अगर कोई बंदा लर्नर्ड है ना,
تو اس کے لیے یہ سبجیکٹ بہترین ہے. وہ آنکھیں بند کر کے اس کو آپٹ کرے, اس کو دل سے پڑھے, انٹرویو اس کا ویسے ہی کوالیفائی ہو جائے گا. میں آپ کو یہ بھی یہی میں بات کرنا چاہتا تھا, کیونکہ جب پبلک ایڈ ہم رکھتے ہیں, کینڈیڈیٹ جو رکھتا ہے, تو اس کو کیا انٹرویو کے وقت کوئی ایج حاصل ہوگا یا نہیں ہوگا؟ کیونکہ اگر وہ پنجابی رکھ لیتا ہے, اردو رکھتا ہے, تو نیچرل بات ہے کہ اس کو انٹرویو کے وقت اس کا ایج نہیں ہوگا نارملی. تو اس سبجیکٹ کا کیا کوئی ایج ہے انٹرویو کے وقت اس کو؟ سر آبویس ہی بات ہے, مجھے آپ یہ بتائیں کہ انٹرویو کس پوزیشن کا ہو رہا ہے؟ پبلک ایڈمنسٹریشن کی. پبلک اے سی کون ہوتا ہے؟ پبلک ایڈمنسٹریٹر ہوتا ہے. جتنے بیوروکریٹس ہوتے ہیں کون ہوتے ہیں؟ پبلک ایڈمنسٹریٹر ہوتے ہیں. تو انٹرویو کے اندر ان سے جو سوال و جواب کیے جاتے ہیں وہ پالیسیز کے اوپر سوال کیے جاتے ہیں, وہ اسٹریٹجیز کے اوپر سوال کیے جاتے ہیں, وہ پلانز کے اوپر سوال کیے جاتے ہیں, وہ فریم ورک کے اوپر سوال کیے جاتے ہیں, وہ کانسٹیٹیوشن کے اوپر سوال کیے جاتے ہیں, وہ مینجمنٹ کے اوپر سوال کیے جاتے ہیں, وہ پلاننگ کے اوپر سوال کیے جاتے ہیں. اور یہ ساری چیزیں آپ نے اس کے اندر پڑھنی ہیں. If you are good in public administrator, you will perform excellent in the interview. اچھا, پاکستان افیئرز میں ہم دیکھتے ہیں, کیونکہ ایک تو ہسٹری ہے اس کو تو ہم چھوڑ دیتے ہیں, وہ تو ظاہر ہے وہی چیزیں چل رہی ہیں. تو کیا پاکستان افیئر کے ریفرنس سے اس کی کیا ہمیں ایج ملے گا کینڈیڈیٹ کو یا نہیں ملے گا؟ اچھا, پاکستان افیئر کا تھوڑا سا میں آپ کو بتاؤں نا, تھوڑا سا اس میں اور اس میں ڈفرینس ہے. پاکستان افیئرس جو ہے نا وہ ڈائریکٹلی بات کرتا ہے پاکستان کے ریلیشن شپس کی, پرٹیکولرلی پاکستان کے ایشوز کی بات کرتا ہے. یہ بیسیکلی بات کرتا ہے پلاننگ, پالیسی اور اسٹریٹجی کی. ٹھیک ہے, پبلک پالیسی بنائی کیسے جاتی ہے, اس کو امپلیمنٹ کیسے کیا جاتا ہے. پاکستان افیئرس کے اندر ہم یہ دیکھتے ہیں کہ ایک پالیسی بن گئی ہے, اس کے لوپ ہولز کیا ہیں اور ان کو بہتر کیسے کیا جا سکتا ہے. یہ پالیسی بنانے تک اور اس کی امپلیمنٹیشن تک محدود ہے. وہ پھر آگے فردر اس کی انڈرسٹینڈنگ ہے, کریٹیکل انالیسز ہے اس پالیسی کا جو پاکستان افیئر کے اندر آ جاتا ہے. تو سم ہاؤ کسی حد تک جا کے یہ ریلیٹ کرتا ہے, لیکن ہم یہ نہیں کہہ سکتے کہ پاکستان افیئر کے ساتھ یہ ریلیٹ کرتا ہے بہت زیادہ, لیکن اٹ سیلف اٹس اے ویری ساؤنڈ سبجیکٹ. لیکن فاؤنڈیشن جو ہے پاکستان افیئرز کی وہ تو اسٹرانگ بنائے گا. ہاں, اس آبویس ہی بات ہے سر. آپ کو اگر پاکستان کی فیڈرل گورنمنٹ کے بارے میں پوری طرح سے پتا ہے کہ فیڈرل گورنمنٹ ہے کیا, اس کا سٹرکچر کیا ہے, اس کا فریم ورک کیا ہے, پروونشل گورنمنٹ کیا ہے, لوکل گورنمنٹ کیا ہے, تو آبویس ہی بات ہے کہ وہ چیزیں اگر آپ کو پتہ ہیں تو آپ پاکستان افیئر کے سوال کے اندر وہ آپ کو بہت زیادہ ہیلپ فل ثابت ہوگی. اور اس کا پورا پیپر 2 فیڈرل گورنمنٹ, پروونشل گورنمنٹ اور لوکل گورنمنٹ کے اوپر ہے. یعنی کہ اگر پبلک جس نے پڑھی ہوئی ہے وہ کینڈیڈیٹ جو ہے وہ اس کا پوائنٹ آف ویو بھی اچھا ہوگا, اس کا براڈ مائنڈڈ ہوگا, اور اس کو جو ایشوز ہیں پاکستان کے انٹرنل اور ایکسٹرنل اس پہ زیادہ عبور حاصل ہوگا, اور وہ ریفلیکٹ کر کے وہ بھی ریفلیکٹ کرے گا اس کے پاکستان افیئرز کے اور کرنٹ افیئر کے. میں آپ کو ایک چیز بتاتا ہوں, اسیسمنٹ جو ہے نا, ایک اسٹوڈنٹ, اف somebody is a student of public administration, اس کا جو کریٹیکل انالیسز ہے نا ریلیٹڈ ٹو دا ایشوز, ریلیٹڈ ٹو دا پالیسیز, ریلیٹڈ ٹو دا پلانز, وہ بہت ہی اچھا اور ڈفرینٹ ہوگا. وہ ریفلیکٹ ہوگا آپ کو کرنٹ افیئر کے پرچے کے اندر, پاکستان افیئر کے پرچے کے اندر. ایون اگر آپ نے پالیسی سر بنانی ہے, پبلک ایڈمنسٹریشن آپ کو پالیسی بنانا بھی سکھاتا ہے نا, کہ اگر آپ نے ایک پالیسی بنانی ہے ہیلتھ کی, ایجوکیشن کی, یا کسی بھی اور طرح کی کسی پرابلم کی, تو پالیسی آپ کو بنانی آنی چاہیے. پبلک ایڈمنسٹریشن کے آپ اسٹوڈنٹ ہیں, آپ کو پالیسی بنانی آ گئی. اف یو نو ہاؤ ٹو فارمولیٹ اے پالیسی, دین یو کین رائٹ دی کانسیپٹس آف پالیسی فارمولیشن ان یور ایسے ایز ویل, بیکاز ایسے بھی تو آپ سے ریکمنڈیشنز اور سجیشنز مانگ رہے ہیں نا ایسے کے اندر بھی. ایک ایشو آپ کے سامنے وہ رکھتا ہے کہ انوائرمنٹل ڈیگریڈیشن ہے, اس کے اوپر آپ نے ایسے لکھنا ہے. اب آپ نے پبلک ایڈمنسٹریشن کے اندر یہ پڑھا ہے کہ انوائرمنٹل ڈیگریڈیشن جو ہے وہ ہوتی ہے, تو پبلک ایڈمنسٹریشن جو ہے وہ اس کو کس طرح سے کوپ کر سکتی ہے. تو وہ آپ بالکل ایگزیکٹلی اس کے مطابق پبلک ایڈمنسٹریشن کیسی پالیسی بنا سکتی ہے, وہ آپ اس کو وہاں پہ بھی امپلیمنٹ کر سکتے ہیں, مطالعہ پاکستان کے اندر بھی کر سکتے ہیں. گویا کہ یہ جو ہے ملٹی ڈائمینشنل سبجیکٹ ہیں, اس کو ڈائمینشن جو دوسری ہیں وہ بھی آپ کو ہر پیپر میں آپ کو کام دیں گی, زیادہ سے زیادہ پیپرز میں کام دیں گی. تو اس کے لیے آپ ریکمینڈ کرتے ہیں کہ باقی جو سبجیکٹس کی نسبت اس کو زیادہ پریفرنس دی جائے. یہ دس سبجیکٹ از لٹل بٹ ڈیفیکلٹ ایز کمپیئر ٹو اردو, پنجابی ایٹسٹرا, بٹ اف یو ہیو دا کلیئر کانسیپٹ آف دس سبجیکٹ تو آپ کے لیے باقی سبجیکٹس کو یہ آسان بنا دیتا ہے. یعنی کہ اس کو نمبر 1 کہ تھیوریٹیکل جو ہے اسپیکٹس ہے یا ریٹن اسپیکٹ ہے پیپر کا, وہاں تک دوسرے سبجیکٹ کی طرح وہ ہو سکتا ہے آپ کو تھوڑا سا زیادہ ایج مل جائے. جی. لیکن جب آپ نے انٹرویو تک جانا ہے تو اس وقت اگر اس لیول کو آپ نے دیکھنا ہے تو پھر آپ کے لیے بہتر ہے کہ یہ آپ کا سبجیکٹ آپ کے پاس ہو, تاکہ آپ انٹرویو کے وقت تمام ایشوز سے واقف ہوں, ان کے حل کیسے کرنے ہیں اس سے بھی واقف ہوں, اور آپ کو اچھی پریزنٹیشن دے سکیں انٹرویو میں. آپ نے بڑی زبردست بات کی ہے. اگر آپ نے
पब्लिक ऐड पढ़ा हुआ है और आप इंटरव्यू तक चले गए तो आपको 4 घंटे में पूरा सब्जेक्ट रिवाइज हो जाएगा बिफोर द इंटरव्यू। आपने पब्लिक ऐड नहीं पढ़ा हुआ और आप इंटरव्यू तक चले गए, आपको इंटरव्यू से पहले पब्लिक ऐड पूरा का पूरा पढ़ना पड़ेगा, फिर पढ़ना पड़ेगा, यानी कि it's a very healthy subject. Right. Written, it's very healthy for written as well as for the interview and as well as for किसी को राइटर बनने का शौक होता है, किसी को साइंटिस्ट, पॉलिटिकल साइंटिस्ट, सोशल साइंटिस्ट बनने का शौक होता है, उसके लिए भी ये सब्जेक्ट अगर आपको आता है तो आप अच्छा राइटअप दे सकते हैं। अगर ये सब्जेक्ट आपको नहीं आता तो आप अच्छा राइटअप नहीं दे सकते। यानी कि इवन कि आप सहाफत में भी जा रहे हैं तो उसमें भी ये जरूरी है आपके लिए ये चीज़ें, पब्लिक ऐड की चीज़ें पढ़नी। ऑब्वियस सी बात है, जब तक आपको सिस्टम का पता नहीं चलेगा, सिस्टम आपको सिखाएगा पब्लिक ऐड, राइट, एसीडीसी काम कैसे करता है, सिविल सर्वेंट कौन होता है, लोकल गवर्नमेंट काम कैसे करती है, नाजिम कौन होता है, ठीक हो गया, एक लेजिस्लेटर जो है वो काम कैसे करता है, एग्जीक्यूटिव कैसे काम करता है, जुडिशरी कैसे काम करती है, उनके पिलर्स क्या होते हैं, डेमोक्रेटिक सिस्टम के अंदर ये कैसे काम करते हैं, ये सारा कुछ आपको ऑफिस मैनेजमेंट भी इसके अंदर आ जाती है, बजट मैनेजमेंट भी आ जाती है, बजट एलोकेशन आती है, आपकी ऑफिस मैनेजमेंट आती है, स्ट्रेटेजिक मैनेजमेंट आती है, ह्यूमन रिसोर्स मैनेजमेंट आती है, ऑर्गेनाइजेशनल मैनेजमेट आती है, ये सारी चीज, ऑर्गेनाइजेशनल साइकोलॉजी तक कुछ में डिस्कस किया जाता है। यानी कि अगर जिसने ये सब्जेक्ट पढ़ा हुआ है वो चाहे किसी FIA में जा रहा है बाद में, अगर वहाँ सक्सेसफुल नहीं हुआ, उसका जो फाउंडेशन अगर बन गई है, वो जहाँ मर्जी जाएगा, AD FIA हो या कोई और पोस्ट हो, कस्टम में हो, जब इंटरव्यू के लिए वहाँ पहुँचेगा रिटर्न के बाद, तो उसको यही जो चीज़ें पढ़ी हुई हैं ये उसका वहाँ पे बैक करेगी, कॉम्पिटिटिव एडवांटेज होगा उसको, राइट, उसको कॉम्पिटिटिव एडवांटेज होगा बाकी स्टूडेंट्स के ऊपर, क्योंकि ही इज गुड इन पब्लिक एडमिनिस्ट्रेशन। राइट। आज बहुत अच्छी आपने गुफ्तगू की, और जो कॉन्सेप्ट थे लोगों के कि ये जो सब्जेक्ट हैं ये इतना ज़्यादा अच्छा नहीं है, मुश्किल है, लेंथी है, आपने वो मिथ जो है वो तोड़ दी है। बिल्कुल ऐसे ही है सर, ये जो मिथ बनी हुई थी तो वो अब टूट गई है। तो अब रिक्वेस्ट है हमारे कैंडिडेट से, एस्पायरेंट से, कि वो कम से कम इस सब्जेक्ट को भी ज़रूर कंसिडर करें, रखे ना रखे ये उनकी अपनी मर्जी है, हम कुछ नहीं कह सकते, अपनी उनकी ऑप्शन उनकी। मैं सर यहाँ पे ना एक चीज़ ऐड करना चाहूँगा, स्टूडेंट्स दोज हु आर इंटरेस्टेड टू ऑप्ट दिस सब्जेक्ट, जो अभी हमने किताब एडिट की है ना, उसको इतने आसान तरीके से एडिट किया है ना, पब्लिक एडमिनिस्ट्रेशन को इतना आसान बनाने की कोशिश की है, ख़ासतौर पे पेपर 2 जो पाकिस्तानी पर्सपेक्टिव में, वो आमतौर पे उसकी इन्फॉर्मेशन ही पब्लिक नहीं होती, जो इन्फॉर्मेशन हमने उसके अंदर दी हुई है, रेलेवेंट इन्फॉर्मेशन बुलेट्स के साथ और पॉइंट्स के साथ दी हुई है। कोई बंदा उसको एक दफ़ा पढ़ेगा तो टू बी वेरी ऑनेस्ट उसको पब्लिक एडमिनिस्ट्रेशन के वैसे ही कॉन्सेप्ट क्लियर हो जाएंगे। सो अगर इफ़ यू वांट टू गो फॉर द पब्लिक एडमिनिस्ट्रेशन, एक दफ़ा हमारी किताब जो है उसको ज़रूर कंसिडर करें, उसको देखें, ठीक है, आपको ईजी लैंग्वेज उसके अंदर मिलेगी और ईजी टू अंडरस्टैंड होगा, ठीक है, और इट्स अ वेरी हेल्दी सब्जेक्ट टू बी वेरी ऑनेस्ट। बहुत शुक्रिया नासिर साहब, आपने बहुत अच्छा इसके बारे में एक्सप्लेन किया है। तो मैं अब आपसे रिक्वेस्ट करूंगा, इसका ख़ास तौर पे जो पहले जो चैप्टर है, जो कि मेरा ख्याल काफ़ी लेंथी है गालिबन, लेकिन आप कोशिश करें कि हमारे जो कैंडिडेट्स हैं, स्टूडेंट्स हैं, उनको वो चंद मिनट्स के अंदर वो उनकी टिप्स भी आ जाए। तो यही हमारे लेक्चर की क्वालिटी है कि हम लेंथी जो चीज़ें हैं उनको टिप्स भी आपको ले आते हैं, उसके बाद आप उसको अच्छी किताब लेके या ये किताब लेके आप इसका डिटेल में आप इसको पढ़ सकते हैं। तो नाजरीन, इसीलिए आज फ़िलहाल जो ये सेशन हम ख़त्म कर रहे हैं, अगले सेशन में नासिर साहब जो हैं वो आपको बाकायदा तौर पे इसके लेक्चर डिलीवर करेंगे। तो आप हमारे साथ जुड़े रहें, हमारा चैनल सब्सक्राइब करें, बेल आइकन पे क्लिक करें, ताकि आइंदा आप हमेशा जितने भी हमारे लेक्चर्स हैं आप तक घर बैठे पहुँचते रहें। आपका और हमारा अल्लाह हाफिज़।